जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, मकर संक्रांति के दिन सुबह से स्नान जेन हे मोर हो गए हे, देख सकत हो आप मन ह। और 15 तारीख को ही मैं जेन हे ना ये पूजा पाठ ला जेन हे करत हूँ। 14 तारीख को भी मैं शाम को घर में बढ़िया से जेन हेवय गंगा जल मन के छिड़काव करे रहे हूँ। और 15 तारीख के जेन हे ना बढ़िया से बाल धो के नहा के फिर घर ला फिर से शुद्धिकरण और कुछ कपड़ा उपड़ा भी ला मैं धो गे हूँ। अउ एखर बाद आप मन ला मैं दिखात हूँ, ये देखो माता रानी बर मैं जेन हे ना फोटो हे ओमा कपड़ा जेन हवय पहनाहूँ करके बनाए हूँ मशीन से। अउ ओखर बाद जेन हे ना ये ह नाग देवता अउ मोर भोलेनाथ के जेन आसन हे ना ओमा डाली हूँ। अउ ओखर बाद फिर दिखात हूँ आप मन ला दो ठो जेन हे मैं ना अपन कान्हा जी के लिए सुंदर से ड्रेस सिले हवं, मतलब हाथ से बनाए हवं ऊन से। अउ चार पांच ठो जेन हे ना, ये देखो, उंखर लिए जेन हे मटुक बनाए हवं। अउ ये ह ना बहुत आसानी से बन जथे, बहुत ही बढ़िया। मैं ह एकर वीडियो नहीं बनाए हव, काबर कि मोला टाइम नहीं मिलिस हे। तो देख सकथो संगवारी हो, छोटे से हमर काम से जेन हे बहुत सारा बचत हो जथे। अउ एक एक ठो चीज जेन हे ना मार्केट म बहुत ज़्यादा महंगा मिलथे, तो ये प्रकार से जेन हे हम बचत भी कर सकथन अउ हमर काम भी हो जथे। अउ भगवान के लिए जब बनाथन ना, तो एमा जेन हमर मन के प्रेम छिपे रहिथे। तो चलो फिर स्नान करवाए के बाद जेन हे मैं ह भगवान मन ला अच्छा से कपड़ा वपड़ा जेन हे मस्त सुंदर से पहना देथव मैं ह। तो ये देखो संगवारी हो, कान्हा जी ला मैं स्नान करवाए हव। और जितना भी फोटो रहिथे ना, ओला प्रतिदिन पोंछथव। भोलेनाथ, नाग देवता, गौरी गणेश जितना भी हे, सबके आरती पूजा जेन मोर होगे। और लगभग मोला 1 घंटा समय भगवान के पूजा पाठ बर चाहिए ही होथे संगवारी हो। जितना भी मोर काम रही, ओकर बावजूद जेन हे मैं ह 1 घंटा समय जेन हे एकर बर निकाल के करथव। तो चलो फिर यहाँ से पूजा पाठ जेन हे मोर हो गई। फिर आंगन में जेन हे मंदिर, वहाँ भी मैं पूजा पाठ ला जेन हे कर लेथव। तो ये देखो, आप मन ला दिखात हव मैं ह, मोर माता रानी के पूजा पाठ जेन हे हो गए। अउ ओकर बाद दिखात हव आप मन ला कि तो ये देखो संगवारी हो, माता रानी ला जेन हे मैं साड़ी बढ़िया से पहना दिए हूँ, कान्हा जी ला जेन हे मटुक लगा दिए हूँ, अउ भोलेनाथ नाग देवता के आसन में भी मैं ह बढ़िया से जेन हवय कपड़ा रख दिए हूँ। अउ भोग के लिए नाग देवता के लिए दूध, भगवान कृष्ण के लिए जेन हवय मिश्री, अउ माता रानी के लिए जेन हे काजू रखे हूँ। अउ पंचामृत से स्नान करवाए हैं। मकर संक्रांति के दिन विशेषकर स्नान करवाना चाहिए। तो ये है जितना भी मोर भगवान मन अउ एक जगह में हवय, अउ जितना भी मोर रामायण हे अउ भगवत गीता, ये सब पुस्तक जेन हे मैं पढ़े के रखे हूँ। अउ आज शनिवार रहिसे संगवारी हो, तो शनि देव ला जेन हे ना, सरसों के तेल से दिया जलाना, सरसों तेल चढ़ाना, ओकर बाद जेन हे गुड़ अउ चना के जेन हे भोग लगाए हव। ओकर बाद जेन हे मैं खिचड़ी बनाए के तैयारी करत हव। इतना भी सब्जी जेन हे लिए हव, मटर अउ टमाटर जितना भी हे, ओकर बाद दाल अउ चावल अउ थोड़ा से उड़ीद के दाल। तो ये सब ला जेन हे ना मैं ह बढ़िया से सब्जी मन ला काट लेथव। अउ जेन चावल हे, दाल हे, उमन ला जेन हे मैं धो के रख दिए हव, काबर कि आज जेन हे खिचड़ी बनाना हे, अउ खिचड़ी बनाए के बाद जेन हे सब ला प्रसाद के रूप म मोला देना हे, ऐसे करके। तो मैं नहाए के बाद फिर पूजा पाठ करे हव। पूजा पाठ के बाद जेन हे ना पहली शुरू जेन हे मैं दान करे हव, मतलब लड्डू तो मैं अभी नहीं बनाए हव, बाद में बनाहव, खिचड़ी बनाए के बाद ऐसे करके। तो तिल अउ गुड़ के जेन हे सब झन ला पहली प्रसाद दिए हव। तो ये देखो खिचड़ी ल जेन मैं बने बर रख दिए हव, ओकर बाद जेन हे ना लड्डू बनाए के तैयारी करत हव। तो तिली ला बढ़िया से मैं ह कढ़ाई म भूंज लिए रहे हव अउ फल्ली दाना ला भी भूंज लिए हव। तो देख सकत हव आप मन ह, गुड़ ला भी डाल दिए हव पाग के लिए। अउ बढ़िया से जेन हे ना एखर पाग आही ना, तभी हमन ह डालबो एला तिली अउ फल्ली दाना ला। बहुत ही अच्छा से जेन हे लड्डू बनथे संगवारी हो। कई रेसिपी आप मन देखे भी हो, लेकिन मोला इतना समय नहीं मिल पावा कि बस ये रेसिपी ही शेयर कर पाऊँ आप मन के बीच में। थोड़ा थोड़ा जेन भी आथे मोला, वही आप मन के बीच में लाथव। तो देख सकथव पाग बढ़िया से आ गई हवय। तो ओखर बाद फिर मैं तिली अउ फल्ली दाना ल जेन हे मिक्स कर देथन। अउ मैं ह जेन हे ना सफ़ेद ही तिली के नहीं बनाए हव, आधा आधा जेन हे दोनों मिक्स करके बनात हव, काबर कि मकर संक्रांति को काला तिल के लड्डू देना जरूरी होथे। तो कई झने मन ह सफ़ेद तिल बस ही यूज़ करथे। तो मैं ह जेन हे ना दोनों प्रकार के जेन तिली हे ओला मंगा के फिर बनावत हव। बहुत ही अच्छा तिली रहिस हवय। ये देखव, तो हमन ह कढ़ाई म डाल दिए हन, ओकर बाद फिर एला मैं ह निकाल लेथव। बहुत अच्छा से जेन हे एमा गुड़ ह लगे हवय, देख सकथव आप मन ह, अउ बहुत बढ़िया पाग आए हे। तो चलो फिर एला छोटे-छोटे लड्डू म मैं ह बांट लेथव। अउ ओकर बाद हाथ में जेन हे थोड़ा से पानी डाल लेथन, ताकि हमर हाथ में जेन हे चिपके मत अउ लड्डू बहुत अच्छा से बन जाए। तो ये देखा संगवारी हो, बहुत अच्छा से जेन हे ना लड्डू बनत हे। आप मन के भी घर में बने होहय। कई झन मन ह तो टाइम नहीं मिले तो बाहर से खरीद के ले आथे, लेकिन बाहर से जेन हमन खरीदथन संगवारी हो, ओमा कंकड़ रहिथे, जेन हमर सेहत के लिए ना हानिकारक रहिथे। एखर वजह से जेन हे अपन घर में ही अपन हाथ से लड्डू बनाना चाहिए और अपन कान्हा जी ला भी भोग लगाना चाहिए, मतलब देना चाहिए। पहली तो भगवान मन ला ही खिलाना चाहिए। तो मैं ह ना ये दे बनात हव हाथ में धीरे धीरे, जेन हे एक एक करके छोटे छोटे पीस में बनात हव। आप मन चाहा तो एकर जेन हेवय, कई झन मन चकली बना लेथे, चिक्की बना लेथे, पापड़ी बना लेथे, लेकिन हमर गाँव गंवई में ना लड्डू ही ज़्यादा बनाए जाथे। तो चलो फिर सब लड्डू ला आप मन ला जेन हे बनाए के बाद दिखात हव। तो देखव कितना अच्छा से जेन हे मिक्स में बने हेवय ना, सफ़ेद अउ काला, तो अच्छा लगत हे ना। आप मन भी खा लो संगवारी हो। आप सब ला जेन हे मकर संक्रांति की बहुत बहुत शुभकामनाएं। ओखर बाद फिर मैं जेन हे खिचड़ी बनाए हव, तो खिचड़ी ला बहुत सारा बनाए रहे हव संगवारी हो। सब झन ला जेन हे मैं पहली दे दिए रहे हव प्रसाद के रूप म, अउ परिवार म भी सबके यहाँ बांटे रहे हव। जो भी आइस हे ना मोर घर म, सब ला मैं दिए हव। तो लास्ट में जेन हे मैं ह अपन लिए निकाल के, अब मोर काम बूता हो गए, तो महूँ ह खाहूँ, ऐसे करके ये दे निकाल लिए हव। आओ आप मन भी खा लो खिचड़ी जेन हे, अउ मिक्स में सब्जी डाल के जेन हे बनाए हव बढ़िया घी के साथ में, तो बहुत ही स्वादिष्ट बनथे। तो मैं यही प्रकार के बनाथों संगवारी हो। तो चला फिर हमन ह अपन कमरा में जाथन, अउ कमरा में जाए के बाद फिर मैं ह खाहाँ। चलो आप मन से बात करे के बाद। तो संगवारी हो, अभी जेन हे ना 12:30 से जेन हे ऊपर हो गए हवय, अउ मैं जेन हे ना ये दे खिचड़ी लेके आए हव, खाहूँ ऐसे करके। अउ मोर पूजा पाठ तो सुबह से हो गे रिहिस हे। सुबह से ही जेन हे ना मैं उठे हव, उठ के जेन हे काम बूता करके ही फिर मैं नहाए हवं। अउ गंगा जल ला जेन हे डाल के नहाए हन, काबर कि मकर संक्रांति में जेन हे ना थोड़ा से गंगा जल डाल के नहाना चाहिए। अउ ठंड रहिस बहुत ज़्यादा, बाल ला धो के नहाए हव ना, अभी ज़्यादा ठंड अभी लगत मोला। सब काम जेन हे होए के बाद फिर जेन हे खाना बनाए हवं। अउ चलो फिर संगवारी हो, बहुत ज़्यादा ठंड के बाद जेन हे आज सूर्य भगवान ह दर्शन दिस हवय मकर संक्रांति में। मोला लगत रहिस हे कि मकर संक्रांति होए के बाद ही जेन हे सूर्य भगवान ह दिखाई देही, ऐसे तो दिखाई नहीं देवय ऐसे करके। तो आप मन भी अच्छा से मनाए होहा संगवारी हो, हमू मन ह बढ़िया से मनाए हन। तिली के लड्डू जेन हे अभी मैं ह बना के आए हवं, अउ सफ़ेद अउ काला तिली दोनों मिक्स करके जेन हे मैं ह तिली के लड्डू ला बनाए हवं। अउ ओखर बाद जेन हवय ना, जितना भी सब्जी उब्जी हमन ह खाथन ना, वही सब्जी डाल के खिचड़ी भी बनाए हवं मैं ह। तो संक्रांति तो बहुत अच्छा से मन गए सब झन के। अउ बहुत ज़्यादा खिचड़ी बनाए रहे हव, सब झन ला जेन हे मैं ह ना खिचड़ी के प्रसाद दिए हव। अउ ये लड्डू बन गए, लड्डू भी प्रसाद में बांटे हव। अउ सबसे बढ़िया बात ये हरे कि मैं ह ना नहा के पूजा पाठ करके जब उठे हव तो तिल के लड्डू जेन हे नहाए धोए के बाद जेन हे मैं बनाए हव। अउ काबर 2017 में संगवारी हो मैं ह गए रहे हव इलाहाबाद प्रयागराज, काबर कि मकर संक्रांति पड़े रहिस हे ना, तो मैं अपन छोटे बाबू ला लेके गए रहे हव। तो 3 दिन तक जेन हे हमन ह रुके रहे हन, अउ तीनों दिन बहुत ही अच्छा गंगा स्नान करे रहे हन। 2 दिन तो गंगा मैया में जाके डुबकी लगा रहे हन, अउ एक दिन जमुना जी में गए रहे हन। तो वहीं पे जेन हवय ना, नारायण आश्रम हवय संगवारी हो। जगह हे। अउ तीर्थराज प्रयाग के नाम तो आप मन जानत हो, तीर्थों के राजा प्रयागराज हे। तो मरे के बाद तो सब झन मन ह गंगा स्नान करथे संगवारी हो, है ना, हड्डी ला तो लेके जाथे, लेकिन जीवित में जब हमन ह ना गंगा स्नान करथन तो ओखर महत्व अलग होथे। ऐसे नहीं है कि गंगा मैया ह इतना ज़्यादा पाप करत हवय, तेन आदमी मन ला जेन हवय, उमन ला पुण्य देथे, ऐसे कोई बात नहीं होय। पुण्य वही ला मिलथे संगवारी हो, जेखर मन में पश्चाताप रहिथे, है ना। पश्चाताप के मतलब जो गलती से गलती कर बैठथे अउ ओला बहुत ज़्यादा पश्चाताप होथे, वही ला मोक्ष गंगा मैया ह देथे। बाकी ऐसे नहीं है कि हमन ह गलती ऊपर गलती करिन, पाप के ऊपर पाप करिन अउ गंगा मैया में जाके अपन पाप ला धोइन, ऐसे कोई बात नहीं है। लेकिन एक बार गंगा स्नान जरूर करना चाहिए। हमर हिंदू धर्म में तो मरे के बाद गंगा मैया मा अस्थि ला विसर्जित करे जाथे, लेकिन मकर संक्रांति हे अउ कुछ ऐसे पर्व रहिथे ना, तो गंगा स्नान जरूर करना चाहिए। तो मैं तो करके आगे हवं गंगा स्नान, मकर संक्रांति में ही गए रहे हव। वहाँ पे ना इतना ज़्यादा मकर संक्रांति में भीड़ रहिथे, एक महीना तक जेन हवय ना, अब से जेन वहाँ मेला भी स्टार्ट हो जही, शुरू हो जही। मकर संक्रांति के बाद जेन हवय माघी पुन्नी मेला भी भराथे, तो बहुत ही ज़्यादा अच्छा लगथे। अउ दुख ए लगथे संगवारी हो कि हमन ला भगवान इतना ज़्यादा सुख दे हे, ओकर बावजूद भी भगवान के स्मरण नहीं कर सकन। लेकिन गंगा के किनारे में आप मन जाके देखियो ना, तो वहाँ पे हाथ नहीं है, पैर नहीं है, ऐसे अपंग असहाय आदमी मन ला देखबे ना, तो मन ह जेन हे बहुत ज़्यादा दुखी लगथे। तो परमात्मा के कृपा से जेन हे हमन ला बहुत अच्छा जीवन मिले हवय, उमन ला देख के तो वइसने ही लगथे कि हमन ला परमात्मा बहुत अच्छा जीवन दे हे। तो ये जीवन ला जेन हे भगवान ला समर्पित कर देना चाही अपन, अउ जितना बन सके भगवान के जेन हे ध्यान करना चाही। परिवार के काम करे के बाद थोड़ा समय के लिए परमात्मा के ध्यान करना जरूरी हवय। तो यही असहाय आदमी मन ला मैं देखथंव तो मोर मन बहुत ज़्यादा दुखी होथे संगवारी हो। परमात्मा कोई ऐसे दिन मत देखावय, ऐसे लगथे मोला। तो का करबे, सबके अपन अपन कर्म होथे, अपन अपन कर्म के अनुसार जेन हे इंसान ला फल के प्राप्ति होथे। लेकिन दुख बहुत ज़्यादा लगथे। संसार म घूम के आबे ना, तो देखबे तो, मैं अपन दुख ला देखे हंव, अउ बाहर निकल के जब जाथंव ना, तो मोर से ज़्यादा दुख हे, ऐसे लगे ल धर लेथे। तो यही होथे संगवारी हो, हमेशा दिल में जेन हे दया धर्म बना के ही रखना चाहिए इंसान ला, बाकी कुछ नहीं जावय संसार म, प्रेम ही सर्वोत्तम हवय। काबर कि नहा ले रहिबे ना, तभी पानी वानी भी हमन ह भरे हवन। बिना नहाए कुछ नहीं करना चाहिए, एक प्रकार से अशुद्धि माने जाथे। हमन ह सुबह उठ के बाल धो के नहाथन, महिला मन ह घर ला जेन हे साफ सुथरा रखथन, यहाँ तक कि कपड़ा वपड़ा भी धोए के नियम हवय। आप मन करथव कि नहीं करव संगवारी हो, घर मन ला जेन हे खुटियाना लिपना चाही। जब संक्रांति न, सकरात नहक जथे, हमर एती न सकरात नहकिस हे, ऐसे बोलथे छत्तीसगढ़ में। तो हमन तो ऐसे ही करथन, आप मन करथव कि नहीं करव। घर ला खुटियाथन, कपड़ा मन ला धोथन, बाल धो के नहाथन, फिर पूजा पाठ जेन हे करथन, गंगा जल छिड़क के, अउ खिचड़ी विचड़ी फिर बनाथन। कई झन मन ना पहली से ही लड्डू बना लेथे, खिचड़ी बना लेथे, जबकि सकरात जेन हे नहीं नहके रहय, ओकर पहली पानी वानी जितना रहिथे ना, वो हमन पूरा फेंकना चाहिए। जितना भी घर म खाना वाना रहिथे, सब ला हमन ह जितना भी बचे रहिथे ना, ओला मैं ह फेंक देथंव, मतलब गाय के म डाल देथन। अउ ओकर बाद फिर जेन हे काम ला हमन ह करथन। तो चलो संगवारी हो, आज जेन हे बहुत ही अच्छा लगिस हवय। तो आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहा। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।